जय जोहार, आप मन देखत हो न्यूज़ फर्स्ट 21, मैं हूं आप मन के संग ललिता चक्रधारी। चलो एक नजर डालथन संझा के खबर म। रायपुर म 42 दिन ले जमे प्रदर्शनकारी ला पुलिस ह खदेड़िस। रास्ता म लेटिस त जवानन ह बरसाइस लाठी, सैकड़ों संविदा बिजली कर्मी गिरफ्तार। विधानसभा म घोषणा होइस, लेकिन एक्शन नइ। 7 करोड़ के घोटाला मामला म 15 अधिकारी कर्मचारी पर होए वाले रहिस कार्रवाई। पीएम मोदी कल मुंबई म प्रथम लता दीनानाथ मंगेशकर पुरस्कार ले होही सम्मानित। भारत ह तोड़िस पाकिस्तान के रिकॉर्ड। बिहार म अमित शाह के मौजूदगी म एक साथ फहराए गइस 77,700 तिरंगा। अमित शाह के बड़ा बयान, एमपी म बोलिन राम मंदिर, सीएए, ट्रिपल तलाक अउ अनुच्छेद 370 हो गिस, अब कॉमन सिविल कोड के बारी। दिल्ली म मध्य प्रदेश के सीएम शिवराज सिंह चौहान ह पीएम मोदी ले करिन मुलाकात। तेज होइस कोरोना के रफ्तार, दिल्ली के बाद देश के प्रमुख राज्यन म केस बढ़िस। आईआईटी मद्रास म अब तक 55 लोग कोविड पॉजिटिव पाए गए। पीएम मोदी कल जम्मू कश्मीर म देश भर के ग्राम सभा ला करही संबोधित। अशोक गहलोत ह कहिन, मोर परमानेंट इस्तीफा सोनिया गांधी के पास हवे। श्रीनगर म आरपीएफ के घायल जवान के अस्पताल म होइस मौत, आतंकी मन सोमवार को करे रहिन हमला। अइसने जानकारी ले लगातार अपडेट रहे बर देखत रहो न्यूज़ फर्स्ट 21, आप मन के हक के बात।